इले खेल ना कौन बाटी 10 and 20 अति आकर्षणीय खेल ये भारी मनोनित्य खेल खेल रे खेल एक नंबर खेल बाटी खेल तेरे बगल के फास्ट गात्र बगल फास्ट गात्र गार सपड़ू गला लास्ट ना गात्र बोले 90 90 हम पकाबे ए पका डेरी कर बकाई हुआ चल मु जाननी मु कहली गात्र पका गाते रे पकई देले कदर 90 ही जीवो बोले लास्ट पूरा गात्र बोले 90 ठीक अछि से কথা मत कहबो ना गला पूरा डब मारो आ 8 10 रे पडियो ना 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 बाडे तुम हां एकादरे मारो गाती बाबू तो गला 3 मास ही जीवो हो हो बा लाइन बड़ा लाइन नो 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 मु गड़ाई मता गोटे दे बाटी को मु खेलिबे नहीं तमे खेली मोर इच्छा नहीं बाटी नहीं आउ ए मो पछर सिरेला ई दिनो मो पछर तू एइटे ए बाटी कर ए बाटी बास्ट बे ना ना एटा सेइटा के देबो हां पागल ना सेटा तो मुआ कर दूं आ कोन सेटा पाटी 10 हां 10 हो गेला कोड़ी कोड़ी कुचरा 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 को 30 गातिर बगा 40 50 बाड़ा हां मते बाडी देला 50 गातिर बगा ए ओला एटा मोर अरे बादियोनी हां हां गातिर बगा बरी ए गातिर